आज पावर स्टार पवन सिंह ऊ काम कर देना जौन काम बिहार का बड़ बड़ नेता और मंत्री ना कर पैनो, यहाँ तक कि बिहार का मुख्यमंत्री भी ना कर पैनो। और पवन सिंह का कैली सेवा से आज पूरा भोजपुरिया समाज गौरवान्वित महसूस कर रहा बा। भोजपुर आरा जिला के जवैनिया गांव जौन की माँ गंगा के तेज बाढ़ के कटाव में लगभग पूरा गांव बाढ़ में बह गई और जवैनिया गांव के ई विपत्ति के समय में जवैनिया गांव के एकमात्र आखिरी उम्मीद पवन सिंह जवैनिया गांव के हर जनता के सहारा बन के आज पूरा भोजपुरिया समाज में एगो मिसाल कायम कर देले बानो। देखो जा, प्रकृति के प्रकोप और भगवान के दिहल दुख और विनाश के कोई भरपाई नहीं कर सकत, लेकिन पवन सिंह द्वारा सेवा भाव से जवैनिया गांव के हर जनता के चिन्हित करके लिस्ट बना के जीवन यापन को हर सामग्री बंटवा दिहल गइल बा। जैसे 2 ट्रक बांस, 1 ट्रक तिरपाल, 1 ट्रक खाए पिए का राशन और पकावे खातिर गैस चूल्हा या इत्यादि प्रकार का सामान जवैनिया गांव के हर जनता के बंटवा दिहल गइल बा। और पवन सिंह वादा कैले बानो कि आगे भी जवैनिया गांव के हर जरूरत का चीज पवन सिंह द्वारा भेजवा देहल जाई। जवैनिया गांव के इस दुख के समय में पूरा भोजपुरिया समाज महादेव से विनती करता कि हे बाबा भोलेनाथ, जवैनिया गांव के इस दुख के समय से जल्दी बाहर निकालो और वहां के जनता के इस दुख के घड़ी से लड़े और निपटे के शक्ति दो। बाकी अपन पावर स्टार पवन सिंह के बारे में कहीं कहल जाओ। भगवान से इतने विनती बा कि हे प्रभु, हमन के भोजपुरी के धरोहर सुर के बादशाह सरस्वती पुत्र पावर स्टार के हमेशा स्वस्थ, मस्त और दीर्घायु रखो और उनके अपन जीवन में ऊ बुलंदी पर पहुंचाओ जौना के वो असली हकदार बनो। काहे कि पवन सिंह 30 साल से भोजपुरिया समाज का सेवा कर रहा बानो, चाहे वो गायकी या कलाकारी के माध्यम से हो या फिर हर जरूरतमंद के मदद के माध्यम से। पवन सिंह से पावर स्टार भोजपुरिया श्रोता के प्यार और आशीर्वाद से ही बनल बानो और आजीवन भोजपुरिया श्रोता का प्यार और आशीर्वाद पावर स्टार पवन सिंह पर बनल रही, ताकि पवन सिंह ऐसे ही हर जरूरतमंद के मुश्किल समय में चट्टान बन के सेवा करे खातिर सबसे पहले खड़ा रहा। काहे कि पवन सिंह के दिल में भोजपुरिया श्रोता और भोजपुरिया श्रोता के दिल में पवन सिंह बसे न। जय हो पवन भैया, जय हो भोजपुरिया समाज।